नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोकणी खबरापत्रात तुमकां सगळ्यांक येवकार. आता पळोवया आयच्यो खबरो. भारत उज्वल फुडाराच्या दिकेन ठोस पावलां उखलता. चौथ्या उद्देगीक क्रांतीत भारताची मुखेल भूमिका आसतली अशें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी सांगले. इंडियाज टेक चिप्स फॉर विकसीत भारत ह्या कार्यावळीक आभासी प्रणालीच्या माध्यमांतल्यान प्रधानमंत्री संबोधित करताले. हे वेळार तांणी सुमार 1.25 लाख कोटी रुपयांच्या 3 सेमीकंडक्टर प्रकल्पांची बुनयाद घाली. फुडारात भारत सेमीकंडक्टर व्यवसायात उत्पादन करतलो आणि मेड इन इंडिया चीप भारताक आत्मनिर्भर करपाच्या दिकेन पावल आसा अशें प्रधानमंत्र्यांनी हे वेळार सांगले. टेक्नोलॉजी ड्रिवन सेंचुरी है और इलेक्ट्रॉनिक चिप के बिना उसकी कल्पना भी नहीं की जा सकती. मेड इन इंडिया चिप, डिजाइन इन इंडिया चिप भारत को आत्मनिर्भरता की तरफ ले जाने में, आधुनिकता की तरफ ले जाने में ये बहुत बड़ा सामर्थ्य पैदा करेगी. पहली, दूसरी और तीसरी औद्योगिक क्रांति के समय भारत अनेक कारणों से पीछे रह गया था, लेकिन अब भारत इंडस्ट्री 4.0 चौथी औद्योगिक क्रांति के नेतृत्व के इरादे से आत्मविश्वास के साथ आगे बढ़ रहा है. पोन्नी विचारसरणी सोडून भारत मुखार वता. आदल्या सरकारांनी देशाची ताक वळखूंक ना, मात आता भारत दर एका मळार स्वयंपूर्ण जावपाच्या दिकेन पावलां मारता अशें प्रधानमंत्र्यांनी फुडें सांगले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आयज वंचितांक रिणाची मजत दिवपाच्या उद्देशान आयोजित जावपी देशव्यापी संपर्क कार्यावळीत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमांतल्यान वांटेकार जातले. प्रधानमंत्री राष्ट्रीय सामाजिक उदरगत आणि रोजगार आधारित जनकल्याण PM सूरज या पोर्टलाचो शुभारंभ करतले आणि देशातल्या 1 लाख वंचित गटातल्या उद्योजकांक रिणाची मजत मंजूर करतले. तशेंच अनुसूचित जाती, मागासवर्ग आणि स्वच्छता सेवकात वंचित गटातल्या वेगवेगळ्या सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांकडेन प्रधानमंत्री संवाद साधतले. या कार्यावळीत प्रधानमंत्री नमस्ते योजने अंतर्गत नितळसाण करपी इश्टांक आयुष्मान आरोग्य कार्ड आणि PPE किट वाटतले. या कार्यावळीत देशभरातल्या 500 परस चड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या वंचित गटातले विविध सरकारी योजनांचे सुमार 30 लाख लाभार्थी वांटेकार जातले. हरियाणाचे मुखेलमंत्री नायब सिंह सैनी हांच्या फुडारपणाखाला भारतीय जनता पक्षाच्या सरकारान आयज विधानसभेत भोवमत सिद्ध केले. 90 वांगड्यांच्या विधानसभा सभाघरात जाल्ल्या विश्वासमत थारावाचेर आवाजी मतदानान सरकारान भोवमत सिद्ध केले. विधानसभा अध्यक्ष ज्ञानचंद गुप्ता हांणी नायब सिंह सैनी सरकारान भोवमत सिद्ध केल्ल्याचे घोषित केले. 90 वांगड्यांच्या सभाघरात भारतीय जनता पार्टीचे 41 वांगडी आसात. एक अपक्ष आमदार रणजित सिंह चौटाला हांकां काल मंत्रिमंडळात आस्पावीत केले. 5 अपक्ष आमदारांचो सैनी सरकाराक तेंको मेळिल्ल्या कारणान सरकारान भोवमत सिद्ध केले. राष्ट्रीय राजधानी दिल्लीत नव्या 2 मेट्रो कॉरिडॉर प्रकल्पाक केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बसकेत आयज मान्यता मेळ्ळ्या. या प्रकल्पांखातीर सुमार 4,309 कोटी रुपया खर्च येतलो अशी माहिती बसके उपरांत केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकूर हांणी पत्रकार परिषदेत दिली. या प्रकल्पांक लागून लोकांच्या येरादारीत सोपेपण येतले. 2 नए कॉरिडोर्स को अनुमति मिली है, जिनके ऊपर 8400 करोड़ रुपया व्यय होगा. लाजपत नगर से साकेत G ब्लॉक के लिए 8.4 किलोमीटर लगभग मेट्रो लाइन है. ये इसके 8 स्टेशन होंगे. ये सारी एलिवेटेड मेट्रो लाइन रहेगी. और दूसरी है इंद्रलोक से इंद्रप्रस्थ, ये भी 12.377 लगभग 12.4 किलोमीटर मेट्रो लाइन इंद्रलोक से इंद्रप्रस्थ तक बनेगी. इसमें अंडरग्राउंड जो है वो लगभग 11.4 और एलिवेटेड
1 किलोमीटर के लगभग बनेगी। इसके कुल मिलाकर 10 स्टेशन होंगे, जिनमें से 9 अंडरग्राउंड और 1 एलिवेटेड होगा। मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांचे हस्तुकी एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट या संस्थेच्या फाट्याचे उक्तावण झाले। या कार्यावळीत EDII अहमदाबादचे महासंचालक डॉक्टर सुनील शुक्ला, दलित इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद कांबळे, EDIIचे संचालक संजय साताडेकार, EDCचे उपाध्यक्ष डॉक्टर विजय सक्सेना हांचे सयत हेर वडील अधिकारी हाजीर आशिल्ले। या सेंटराच्या माध्यमांतल्यान मुखेलमंत्र्यांनी गोवा उद्यमिता येवजण चालीक लावपाचेर भर दिला। राज्यात MSME उद्देगांक उर्बा दिवपा खातीर या केंद्राचो बरो वापर जातलो अशें मुखेलमंत्र्यांनी आपल्या उलोवपांत सांगलें। EDIचे ऑफिस ओपन करप ही एके दृश्टीन खूब इम्पॉर्टंट आणि महत्वाची गजाल आसा। एके वाटेंतल्यान जो एंटरप्रिनर नवीन तयार जावपाक सोदता ताका एक म्हणजे हँड होल्डिंग जाय आणि दुसरें ताका लोन जाय। हँड होल्डिंग EDII दितले आणि ताका लोन जाय ते EDC दितले। म्हणजे एके बिल्डिंगेत जर एखादो युवक तरणाटो किंवा एखादी युवती या बिल्डिंगेत आयली, she will well trained and along with the check of the loan she can go out along with the finance in short ती भायर वचपाक शकता। सो हांव म्हज्या समेस्त गोंयकारांक सगळ्यांक आव्हान करता की जेका जेका इंटरेस्ट आसा, नाव नॉट ओनली द मारवाडी but also the Goan can think of to be the businessman. It is not so. Intention should be there, then only it is possible, otherwise not. फोणेच्या PES महाविद्यालय संकुलात नमो नवमतदार संमेलनाच्या कार्यावळीचे आयोजन केले। विकसित भारत विकसित गोय मोदी गॅरंटी संकल्पपत्र या अभियानाखाला ही कार्यावळ आयोजित केली। मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी हे वेळार गेल्या 10 वर्सांच्या काळात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांच्या फुडारपणाखाला देशात आणि गोयात केल्ल्या प्रगतीचो नियाळ घेतलो। फाटल्या 10 वर्सात सुमार 30,000 कोटी रुपयांचे साधन सुविधा प्रकल्प केंद्र सरकाराच्या माध्यमांतल्यान गोयात चालीक लायल्यात हाची याद केली। गोय हे नवे राष्ट्रीय शिक्षणीक धोरण आपणावपी पयले राज्य थारला अशें मुखेलमंत्र्यांनी सांगून नवमतदारांनी उदरगतीची ताक मतीत धरून मतदान करचे अशें आवाहन केलें। म्हणजे गोयात नॅशनल फॉरेन्सिक सायन्स कॉलेज कुट्टी आम्ही जी सुरुवात केली, देशातली 4थी नॅशनल फॉरेन्सिक सायन्स कॉलेज। इट इज एन BSc इन फॉरेन्सिक सायन्स, MSc इन फॉरेन्सिक सायन्स आम्ही कुट्टी हांगासर सुरुवात करपाक शकली। इंटरनॅशनल स्कूल ऑफ लॉ सांकवाळच्या आमच्या कला भवनात आम्ही पयले फावटी सुरुवात करपाक शकले। 20% सीट इज रिझर्व फॉर द गोवन स्टुडंट। ही कॉलेज बऱ्यातले बरे इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही थंयसर हाडपाक शकले। ताज्यापेक्षा फुडें वचून नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी PhD आणि MSc चे प्रोग्राम दोनापावल हांगासर आसा त्या इन्स्टिट्यूशनान सुरुवात जाले। नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ द वॉटर स्पोर्ट्स पयरूच जे आम्ही दोनापावल हांगासर जेचे उक्तावण केले, बऱ्याच जणांक जाल्यार खबर नाल्या सांगता वॉटर स्पोर्ट्स आणि टुरिझमांतले डिप्लोमा आणि डिग्री आणि सर्टिफिकेट कोर्स 1 month 2 months हे कोर्स जे आसा नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ द वॉटर स्पोर्ट्स हे दोनापावला पयर जे सुरुवात केला तितूंतल्यान आम्ही वेगवेगळे कोर्सीस सुरुवात करपाक शकले। नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ द आयुष इन्स्टिट्यूट UG आणि PG कोर्सीस म्हणजे BMS आम्ही वयताले की हांवें BMS माझ्या महाराष्ट्रांतल्यान केल्लें तेन्ना गोंयांत कॉलेजूय नाशिल्ली। ताज्या उपरांत जी कॉलेज जाली बाब नरेंद्र सावयकर तिचो आता चेअरमॅन आसा। बट आज देशातले 1 नंबरचे आयुषचे कॉलेज जर सुरुवात जाला जाल्यार धारगळ हांगासर आयुष नॅशनल इन्स्टिट्यूटचे KG आणि PG PG आणि UG ज्या कॉलेजीत शिकयता, रिसर्च ज्या कॉलेजीत जाता ते आयुष इन्स्टिट्यूट आमच्या हांगासर गोंयांत सुरू जावपाक शकले। रेंट ए कार आणि रेंट ए बाईक हांका लागून राज्यात वाडट्या अपघातांच्या फाटभुंयेर राज्य येरादारी पुलिसांकडल्यान कांय नवे नेम जारी केल्यात। येरादारी विभागाचे पुलीस अधीक्षक राहुल गुप्ता हांणी पत्रकार परिशदेत हे विशीं माहिती दिली। रेंट ए कार आणि रेंट ए बाईक चालकांकडल्यान प्रतिज्ञापत्र भरून घेतले अशी माहिती त्यांनी हे वेळार दिली। Rent a bike and rent a cab vehicle are more likely to meet an accident, and the data we have studied the data, and it has come out that they are twice as likely as compared to normal vehicles to meet an accident. So this is a very worrisome trend that has been observed, and the reason is that the reason we can attribute is because the users which are using these vehicles, they are in it is one of the reason is that they are negligent about the traffic rules, because they mostly come on holidays and vacations,
And the second is that they are not aware about the topography of Goa. There is very peculiarity about the roads, and a lot of diversions are there. Roads are very narrow in a lot of stretches, and there is a lot of vehicular movement in these stretches. So this makes the job of any user very difficult, and particularly if a tourist comes from outside, he is not aware about. आणि इतल्यान हे खबरापत्र हांगाच सोंपता. परत मेळुया सांजे 6:30 वरांच्या खबरापत्रात. तो मेरेन नमस्कार.